जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो आप मन के, सेवा संगवारी हो आप मन के, आप मन के स्वागत है फिर से मोर एक नया व्लॉग में। तो आज के व्लॉग होने वाला है स्पेशल, काबर कि आज हमर पारा में, हमर गांव में होवत है शूटिंग। ए दे, त हमन ह एती बर तैयारी करे हन कुछ इस प्रकार से। किचन बना हन अलवा जलवा संगवारी हो, अउ वो साइड शूट चलत है। चलो मैं आप मन ला दिखात हूँ। का? ये साइकिल में आता है। ये देखो, कितनी है। सॉरी। शूटिंग हो संगवारी हो, हीरो ह गिर गिस हे। वही साइकिल चलात चलात आवत बेचारा। तोर दाई की सब। दिखत नहीं दीदी। दिखत ना। वो दे, सब यहाँ ले साइकिल चलात चलात आही तुषार भैया। वो बेचारा वहाँ से आऊ मत दे। गिर जाते बेचारा भैया। दाई, त हमर पारा म शूटिंग होत, तोला कैसे लागत? बने लागत। बने लागत है। अभी तोरो फोटो आही, देखबे। त लइका मन अब्बड़ खुश हे, शूटिंग होत है हमर पारा म ऐसे कहिके। ओ भूपेश कुमार गदा गदा। भूपेश के दिल गार्डन गार्डन हो गए। तुलसी, ए तुलसी। ए तुलसी। तुलसी, ए तुलसी, खाना। 12 तारीख के थाबे हे में पशुपतिनाथ वाले। भात, साढ़े भात, बजरंग बली। बाप रे, बाप रे, महाराज। बोल बम। आजा नीर मोही मुना तोरे इंतजार हे, आजा नीर मोही मुना तोरे इंतजार हे, मंगल के अवैया। त मंगलू, तोला तुहर घर में शूटिंग होत त कैसे लगत तोला? बहुत बढ़िया। बढ़िया लगत। तुहर घर अभी एहम दिखी यूट्यूब में। हाँ। त ओदे दादा घलो हे। त शूट होवत हे संगवारी हो। एदे हमन हा अभी बैठे हन, अभी खेत खार डहान कैसे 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 जाए, कैसे देखथस वो। संगवारी हो, अभी हमन हा खाना पीना बनात हन शूटिंग वाले मन बर। अरे भूमिका हा टमाटर काटत हे अउ नाचत नाचत मंजुलिका बनबो, इसी के को गाना चलात हन। शूट चलत संगवारी हो, पायल दीदी अउ दीदी मन इंट्रोडक्शन देत हे। ओए डहान कैमरामैन। अब भैया, आप कुछ बोलना चाहेंगे? बोलो। जय जोहार, जय संगवारी। ये मैं कट कर दूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आहन मोहलई गांव, अउ आज मोर पहला एल्बम शूटिंग, जो पायल दीदी के गाए हुए गाना है, ओकरे शूटिंग चलत है। अउ यहाँ बहुत अच्छा लगत है नजारा। लोकेशन देख सकते हो संगवारी हो आप मन ह एदे। वे ऐसे लगत जानो मानो कोई विशाखापट्टनम में आने लगे, पथरा पथरा। और अभी तो 2-3 बजे है, अभी पूरा रात भर के शूट है। तो आओ, आपो मन मजा लेव, मोहलई में हरे। और कौन से चैनल में आही, तेला बता दो भैया एक बार। ये आही MSPK production. अच्छा, MSPK production में आही संगवारी हो, तो बिल्कुल अपन मया आशीर्वाद जरूर दिखाहू भैया के एहे में। और भैया, आपके नाम बता दो एक बार। तुषार साहू। तुषार, और दीदी के? वो दीदी के? दीदी के नाम है संजू सेवता जी। अच्छा। दोनों झन के पहला शूट, एल्बम शूट, तो आप मन मया दुलार देव अउ आगू बढ़ाओ भाई। ये रहिस हमर भैया तुषार साहू जी, जो मेन लीड करत हे सॉन्ग में। त बिल्कुल आप मन अपन मया दुलार आशीर्वाद प्यार दिखाहू संगवारी हो। पहला एल्बम हरे भैया के, मोर मयारू संगी टेड़ेसरा वाले ना भैया, हाँ ओकरे हरे, जेकर गायिका हे पायल यादव जी। त ओ साइड शूट चलत हे संगवारी हो, ओदे रुक जा, मैं थोड़ा सा दिखात हूँ आप मन। अरे वो भूमिका ला एक ठन, रुक ना रे, रुक, रुक, रुक। संगवारी हो, भूमिका ला एक ठन स्टेप बहुत पसंद आहे मोर मयारू संगी के, जो भैया के हरे, भैया के ही करे गे वाले स्टेप हरे, त ए ह हमेशा ओला करत करत। ओकर फेवरेट स्टेप हरे, अउ जेला भैया करे हे त। लेते गा। ले ना। ले ना हो। यहू एक्टिंग सीखहूँ कथे संगवारी हो। यहू हा एक्टिंग सीखहूँ कथे। आँखी मोर धुंधला पड़ गई। ये गाना पूरा याद हो गए सुन सुन के। हीरोइन ह रोवत हे अउ हीरो ह घूमत हे संगवारी हो, उही दे लुका के पेड़ में, उही दे, उही दे। संगवारी हो, राज गौतम, हिडन गार्डन के मालिक। ए दे हमर पायल दीदी। जय जोहार संगवारी हो। त दीदी, आज का शूट में आहन तेला बता दो। हमन आज गाना के शूट में आए हवन। और गाना के नाम वगैरह बता दो, कौन से चैनल में होला? गाना हरे, आप मन जाहू एमएसपीके चैनल में, आप मन ला बहुत जल्दी सुने अउ देखे बर मिलही संगवारी हो। त अगोरा बना के जरूर रखू संगवारी हो, अगोरा बना के रखू और बिल्कुल अपन मया दुलार आशीर्वाद जरूर दूहू। अउ वो दे छत्तीसगढ़ उत्सव चैनल के भैया मन हरे, जे मन शूट के कार्यभार संभाले हे आज के। एक अभी सेकंड लोकेशन में जात हन संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। चलो, चल गा ड्राइवर भैया, चलो ड्राइवर गाड़ी निकालो, गाड़ी वाड़ी चलाने आता है कि नहीं आता है? ये देख, ये दे हमर गांव के बरदी संगवारी हो। ये ह हमर गांव के लोकेशन हरे कुछ इस प्रकार से। आवत कैसे बे? दूसरा लोकेशन में जात हन संगवारी हो। सेकंड लोकेशन संगवारी हो, हमर गांव के बाड़ी हरे। दे। ये दे, खेत खार ला लेना। हीरो, हीरो, ये दे हीरोइन, ये दे डायरेक्टर। दीदी ह भाजी तोड़त संगवारी हो। का करत हस दीदी? नहीं होवत हे अभी, अभी खेती खार वाली दिखात। संगवारी हो, हमर दीदी हा चरोटा भाजी तोड़त हे। कोन कोन ला चरोटा भाजी पसंद हे, कमेंट करके जरूर बताहू। आओ, अच्छा लगिस आप मन से मिलके। आओ, बिल्कुल सेवा के मौका दूहू कभी। कहाँ चले गए दीदी? धन्यवाद बहिनी, ते हमर अतना सेवा करे, अतना सहयोग करे बर बहुत बहुत धन्यवाद। मन आप दे हस, बहुत बड़ी बात है। मोरो बाँ पर, मैं तोर ले बड़े हों ना।